जय जय सियाराम, राधे श्याम। तो ए बेरा बाबा गोपालपुरिया बात करिए मौनी अमावस्या के कि जैसे रोज जानते नहीं आज मौनी अमावस्या है। तो अब सवेरे सवेरे ये 5 बजे वीडियो बनौले के उद्देश्य ये बा कि आज की दिन के महत्ता के रउआ समझी। तो देखी हम सवेरे जाग योग के अब चूंकि घर में बेरा हम अकेले बानी के उबान आई तो जल्दिए जाग योग के आज देखी पूजा उजा अपन कऽ के भोग वोग भगवान के लगा के दीपक जरा दिले बानी। ओकरी बाद छू भी दिले बानी काहे कि छुए के चाही आज छू के दान कैले के बहुत महत्व है। तो रउआ देखी कि ओइमे आलू ओलू कुछ फल उल भी रहे तो रख ली, चाउर रख ली, और ये दाल उल भी जौन रहे तिल उल आदि ओदि भी ये रख के छू देवे के चाही। तो छू के दान करे के चाही और प्रेम से करे के चाही। तो ये वीडियो हम ऐसे लेके नहीं है कि हम मतलब कि हम खैर मने हम कोनो बहुत बहुत विद्वान नहीं हई, लेकिन भोजपुरिया समाज में जवन मौनी अमावस्या मनावल जाला ओकरे पीछे ये तो मनावल तो इसे जाला पूरा मतलब कि जहाँ भी सनातन धर्म के माने वाला लोग बा हर जगह मनावल जाला, हर देश में मनावल जाला। लेकिन अपने यहाँ एके मौनी अमावस्या कहल जाला। भा माघ अमावस्या कहली या चाहे माघी अमावस्या कहली। तो जौन मौनी अमावस्या बा एक विशेष महत्व बा जन्नी। तो माघ महीना में और ई अन्हरिया में जौन अमावस्या आवेला वही के मौनी अमावस्या कहल जाला। तो अन्हरिया माने बुझते वही ना कृष्ण पक्ष जौन कहल जाला। कृष्ण पक्ष आ शुक्ल पक्ष के भोजपुरी में हम जन कहनी के अजोरिया आ कृष्ण पक्ष के हम जन भोजपुरी में कहनी के अन्हरिया जन्नी। तो ई माघ महीना की अन्हरिया में पड़ेला जौन अमावस्या ओके मौनी अमावस्या कहल जाला। तो सबसे बड़ बात ई बा कि जौन मौनी अमावस्या बा न एक एगो अगर हम पौराणिक कथा के बात करी पौराणिक अपनी धर्म ग्रंथन के बात करी तो ई कहल जाला कि जौन ई सृष्टि बा न एके जौन संचालन करता रहने मनु महाराज उनके जन्म आजुए भइल रहे। तो मनु के जन्म आज भइल रहे और हम जन के बूझी ना हम जन उन्हीं के अंश बानी के। तो ऐसे ही पूरा मानव समाज उन्हीं के अंश बा। तो मनु के जन्म भइल रहे ऐसे के मौनी के रूप में मतलब कि मौनी अमावस्या के रूप में मनावल जाला। लेकिन सुनी कुछ लोग ए मौनी का मतलब ई कहला कि आज बोले के कम चाही, मौन जे रहेला ओकर ज्यादा महत्व, ई सही भी बात बा। वैसे भी जीवन में कम बोलेला आदमी जे कितने कम बोले, लेकिन अब कम बोले तो मत कि मान ली कि दिमागे में रउरा कुछ रखले बानी या बोलत नहीं कि अंदरे अंदरे कुफुत बा तो बोलहू के चाही। लेकिन हाँ बहुत कुछ आदमी ऐसा होला कि अंदरे अंदरे आनंद लेला और बहुत कुछ बिना बोलले भी जब जरूरत होके तबे बोले के चाही। तब हम आगे बढ़तनी। तब हम बताई कि आज कई गो बहुते गजब के जोग संजोग बनता। आज सर्वार्थ सिद्धि जोग बा, बुधादित्य जोग बा जन्नी। आज सबसे बहन जौन बात ई बा कि आज रउआ का करे के चाही कि शनि के दुष्परिणाम से बचे खातिर नहा धो के दान करे के चाही। दान देखी दान हमेशा उपयुक्त के करी, पात्र व्यक्ति के करी। तो दान करी आज। और जौन ई आज सर्वार्थ सिद्धि योग बा, विनायक अमृत योग बा, हंस योग बा, मालव्य योग के एगो जौन अद्भुत महासंयोग बनता। ई कई गो राशिन खातिर बहुते काम के चीज बा, बहुत फायदा पहुंचाई। हम ये कहब कि आज लोग का कहनी कि घीव के दीपक दिन भर जराई, मतलब अब इतनी बेरा बुझी कि अगर जरा देतानी तो ओके रात ले जोरे दी ओके घीव के दीपक जराई। और ई आज गाय के सेवा के बहुत महत्व। गाय के ना कोनो भी जानवर के मारी पीटी मत, भले उ पिल्ले होके सबके सम्मान रहले के ताक बा, बुझनी ना। अब भोजपुरिया समुदाय जौन बा ना, भोजपुरिया समाज वैसे भी उ प्रकृति के पुजारी है। आ प्रकृति बात हम जन बानी के बात में हम जन के पूरा विश्वास बा। तो एगो और काम कर सकेनी सवेरे सवेरे ना रउरा पानी में नमक तनी डाल के घर में पोछा लगा दी। वैसे गाँव में तो का करे के चाही ना, गाय की गोबर से पूरा घर लिप देवे के चाही। लेकिन आजकल जानते बानी कि सब लिंटर फिल्टर बन गईल बा। अब कहाँ लिपले के महाराज, अब कहाँ फिर भी नौ के दुआर लिप दी गाय की गोबर से, बहुत ही अच्छा रही। और ये काम कर सकेनी राती खान तिले के तेल, अगर तिले के तेल ना होकर तो करू की तेल में तनी सा करिया तिल डाल के ओके जरा दी। जरा दी भगवान के गोहराई, एहू से बहुत फायदा होई। हाँ ई जवन आज के जौन मौनी अमावस्या बा न ई सब
पूरा मानव जात खातिर कल्याणकारी बा, लेकिन विशेष रूप से सिंह राशि वाला, तुला राशि वाला, मकर राशि वाला, कुंभ राशि वाला लोगन खातिर इ बहुते बहुते फायदेमंद बा आ बहुत फायदा पहुंचावे वाला बा। लेकिन हाँ, हम फिर से ये कहनी कि पूजा पाठ करी, लेकिन सबसे बड़ पूजा पाठ इहो बा कि केहू के दुख मत पहुंचाई अपनी जनले भर में, केहू के नुकसान मत करी गलत तरीका से। बुझे ना, गलत तरीका मतलब बुझत है ना, कलेक्टर बा आ केहू कब्जा कहीं कैले बा तो ऊ तो कहबे करी भाई कि कब्जा हटाओ, पुलिस उलिस भेजी, तो एमे कलेक्टर के गलती नहीं के, वो आदमी के गलती बा ना। हाँ, कलेक्टर कोनो निम्न आदमी के परेशान करता तब वो सही ना कहाई। तो हमेशा सही काम करी, सही तरीका से रही। आ बाबा गोपालपुरिया फिर से एगो नया वीडियो लेके हाजिर हुई हैं। आ मौनी अमावस्या के रउआ सबके खूब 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 शुभकामना बा। आ जैसे कि हम कहनी है कि आज मनु महाराज के हमन के जो रहने सृष्टि के संचालक मनु महाराज, उनके आज जन्म भइल रहे। आ आज माघ महीना की अनहरिया के अमावस्या है। आ यही के माघी चाहे कहली कौन चीज मौनी अमावस्या कहल, देखी माघी स्नान लगेला, नहान ध्यान, तो नहान के बहुते महत्व है। एगो चीज अब हम अभी वीडियो के हुए विराम देव कोई पहले एगो चीज हम कहब कि बहुत लोग कहेला भाई सवेरे जगले से का होला, पूजा पाठ कैले से का होला महाराज। देखी ये सब मस्तिष्क के खेल है, मानसिकता के खेल है। अब देखी आजकल कितना है चुटकुल्ला लोग सुनावता कि वे सवेरे उठ के पेपर वाला पेपर पहुंचावेला, दूध वाला दूध पहुंचावेला, तो का ओकर दिन हम काहे के एक्सरसाइज करी, हम काहे के व्यायाम करी। हम ही कहतनी एगो रउआ के छोटे जो खिस्सा बताओ तनी। हमारे गाँव में यहाँ लाला रहने, और बेचारू हम देखी ना रात खान पोथी बही निकाल ले आ लिखे। जन्नी नलकूप जो विभाग बा ना ट्यूबवेल वाला, वही में रहने है। उनके बहुत सारा कागज वगैरह लिखे के पड़े, तो रात खान ललटेन जरा के कुल लिखे। तो हम जन मजाक उड़ाई के हंसी के कि देख अब इतना तो हम तैयारी करती तो IAS हो जाती। महाराज IAS के बात नहीं के, रउरा मानसिक रूप से कौने दिशा में आगे बढ़ रहल बानी ओकर प्रभाव पड़ेला। अगर सवेरे उठ के जन्नी अगर पेपर देवे वाला पेपर पहुंचावता तो ओकर शरीर तनी मनी तो अच्छा रहबे करी, लेकिन रउरा अगर व्यायाम की दृष्टि से करतनी, शरीर के ध्यान में रखतनी कि ई कैले से, व्यायाम कैले से हमारा शरीर सही रही, तो मानसिक रूप से ओकर प्रभाव पड़ी और और शरीर सही रही। वो मतलब कि पेपर पहुंचा वाला दूध भी पहुंचा, ये भी सुबह उठ जाला गांव में किसान गाय गोरू के नादे पर बांधे वाला सबके एक फायदा मिलेला। लेकिन हम फिर से कहब कि मानसिक रूप से एकर बहुत महत्व है। रोडी मस्तिष्क में जौन चलत रही ना ओकर पूरा फायदा मिली। अब सवेरे हम कहतनी कौनो लड़का उठ के 4 बजे पढ़ाई करो कि कोनो हमारा परीक्षा ताप करे बट देखी ना, अगर वो कंटिन्यू पर तो दिमाग हुए बा पढ़ाई, तो वो कहे ना महाराज वो सफल होकबे करी। तो ये कुल जो चीज़ बा ये बहुत जरूरी बा, और हर चीज़ के समय पे कईल भी बहुत जरूरी बा। पूजा पाठ भी बहुत जरूरी बा, ऐसे मानसिक रूप से रउआ मजबूत रह भी। दुख में सुख में हर जगह महाराज चकचक रही राउ जीवन। केतनो दुख आई न रउरा एकदम आराम से ओकर पार कर जाए। पूजा पाठ आदमी कैले से मानसिक शक्ति मिलेला ना महाराज, पूरा शक्ति मिलेला। लेकिन हम कहतनी इहो कि अंधविश्वासों से बचले के ताक बा, अंधभक्ति से बचले के ताक बा। लेकिन हाँ, भगवान बाने, अगर भगवान बाने तो मानसिक रूप से वो मजबूती मिलेला। लेकिन फिर से ये कहब कि अच्छा काम करी, अच्छा सोची, सब कल्याण होई। हाँ, पूजा पाठ में भी ध्यान दी। सवेरे जागल भी बहुत जरूरी बा। जब रउआ सवेरे जागब तो लइको जगिए कुल, जाग के फिर पढ़ाई लिखाई करिए कुल। तब चलिए हमें वीडियो के इन्हें विराम देता नहीं, फिर मिलब अगला वीडियो में। तब तक खातिर नमस्कार बा। जय मौनी अमावस्या। मौनी अमावस्या के रउआ सबके बहुत बहुत बधाई बा।